प्रणाम। प्रसार भोजपुरी में आप सबके स्वागत बा। आज हमनी के जानल जाई कि होली काहे मनावल जाला, एकर पौराणिक महत्व का बा तथा एह पर्व पर हिरण्यकश्यप, प्रहलाद आ होलिका के कथा के बारे में जानल जाई। बहुत दिन पहले के बाद एगो शक्तिशाली असुर राजा रहले जेकर नाम रहे हिरण्यकश्यप। ऊ कठोर तपस्या करके ब्रह्मा जी से एगो वरदान पवले रहले कि न तो उनकर मृत्यु केहू देवता से होई, न कवनो मानव से, न कवनो पशु से, न दिन में मरेम, न रात में, न घर के अंदर, न घर के बाहर, न कवनो अस्त्र से, न कवनो शस्त्र से। एह वरदान के घमंड में आके हिरण्यकश्यप खुद के भगवान माने लगले। आज सब लोग के कहले कि हमरे पूजा कर लोग, न कि भगवान विष्णु के। हिरण्यकश्यप के एगो बेटा रहले जेकर नाम रहे प्रहलाद। ऊ भगवान विष्णु के परम भक्त रहले। ऊ अपना पिता के धमंड के नामांत रहले आ हमेशा भगवान विष्णु के पूजा में लीन रहत रहले। ई देख के उनक पिता हिरण्यकश्यप प्रहलाद पर बहुत गुस्सा हो गए। ऊ अपन बेटा के रोकल चाहले, बाकिर प्रहलाद अपना भक्ति से टस से मस न भइले। हिरण्यकश्यप ई सब देख के अपना बेटा के जान से मारे खातिर कई तरह के प्रयास कैले। पहाड़ से गिरवा देहले, बाकिर भगवान विष्णु के कृपा से प्रहलाद के कुछ ना भइल। जहरीला नागन के बीच डाल देहले, बाकिर सांप उनकर कुछो न बिगाड़ पवले। राक्षस से हमला करवले, बाकिर उ लोग प्रहलाद के हानि न पहुंचा सकल। जहर पियावे के कोशिश कैले, बाकिर उ जहर अमृत बन गई। अनहार कुआं में फेंक देहले, बाकिर प्रहलाद सुरक्षित बाहर निकल आयले। इस सब देख के हिरण्यकश्यप के गुस्सा और बढ़ गए। ऊ अपना बहिन होलिका से कहले, जेकरा वरदान मिलल रहल कि अग्नि ओकरा के कभी जरा ना सकेले। होलिका एगो चाल सोचलस। ऊ प्रहलाद के गोद में लेके आग में बैठ गई ताकि प्रहलाद जल के भस्म हो जाओ आ ऊ बच जाओ। जब होलिका आग में बैठल तब भगवान विष्णु के कृपा से ओकरा वरदान निष्फल हो गई। होलिका जल के भस्म हो गई, बाकिर प्रहलाद सुरक्षित बच गए। इस सब देख के हिरण्यकश्यप के अत्याचार और बढ़ गई आ ऊ आग बबूला हो गई। ऊ खुद प्रहलाद के मारे के ठान लिहलस। तब भगवान विष्णु नरसिंह अवतार, आधा सिंह आधा मानव धारण कैले आ हिरण्यकश्यप के मार दहले। हिरण्यकश्यप के वरदान के अनुसार ओह घड़ी न शाम के समय, न दिन, न रात, न दरवाजा के चौखट पर, न घर के अंदर, न घर के बाहर, न अपना न खून से, न अस्त्र, न शस्त्र। यही तरह असत्य, घमंड आ अधर्म के अंत भइल, आ सत्य, भक्ति आ धर्म के विजय भइल। एह तरह होलिका दहन के शुरुआत भइल। आ होलिका दहन के अगला दिन लोग रंग खेलेला, जवना के धुलेंडी या रंगवाली होली कहल जाला। ई त्योहार प्रेम, भाईचारा आ आनंद के प्रतीक है। होली हमनी के सिखावेले कि सच्चा भक्ति आ प्रेम में अतना ताकत होला कि ऊ केहू कठिनाई के पार कर सकेला। होली के पर्व अच्छाई के जीत के जश्न। अगर रुआ के ई कहानी पसंद